बिशा पीएस चामजा हाला सईदाबाद पीपल्स पार्टी के उम्मीदवार मखदूम महबूब जमा पारा हाला शहर के मुख्तलिफ इलाक़नि में चूंड मुहिम तेज़ कई छॾी। इन सिलसिले में पीपी उम्मीदवार मखदूम महबूब जमा अॻूणे म्यूनसिपल चेयरमैन मखदूम अमार हैदर सैयद सैफ अली शाह मीर मुसरत जाफ़री सां गॾु सांधाण ॻोठ वी पीरन जून लांढियूं समेत शहर के मुख्तलिफ इलाक़नि में चूंड वर्क कंदे मुख्तलिफ इलाक़नि में रहंदड़ मुख्तलिफ बिरादरियुनि के मुअज़्ज़िज़िन पारां संदन मान में रखियल कॉर्नर गॾिजाणियुनि में शिरकत कई। जड़ता हाला जे ॻोठ अली मोहम्मद बच्चा बिरादरी के अॻवान वॾी रसूमर मेहराब और राहिब अली बच्चो पारां मुख्तलिफ महबूब जमा के मान में जलसो मुनक़द कयो वियो। पीएस 52 हाला जे उम्मीदवार मखदूम महबूब जमा के जलसे गाह में पहुंचण ते बच्चा बिरादरी पारां पीपी उम्मीदवार जो शानदार इस्तक़बाल कयो वियो। जलसे में शरीक वार्ड 15 के रहंदड़ बच्चा माछी डाहिरी बागड़ी बिरादरियुनि सां तालुक़ रखंदड़ माण्हुनि खे अजरकूं लुंगियूं पहिरायूं। जलसे खे ख़िताब कंदे पीएस 52 हाला जे पीपी उम्मीदवार मखदूम महबूब जमा चयो त मखदूम ख़ानदान हमेशा हितां जी अवाम जी ख़िदमत कई आहे जेका कंदो रहंदो। उन चयो त हितां जी बच्चा बिरादरी जे सूमर बच्छे समेत इलाक़े में रहंदड़ हर माण्हू संदन उहे हितां जी अवाम के मखदूम ख़ानदान खां केर बि परे नथो करे सघे। मखदूम महबूब जमा चयो त 8 फरवरी ते हाला समेत ज़िले मटियारी जो अवाम तीर जे निशान ते ठपो हणी मुखालिफ़नि खे हमेशा लाइ इलेक्शन खां ॿाहिरि कढी छॾींदा। जलसे में हाला टंडो आदम शहदादपुर ऐं ॿियनि इलाक़नि में रहंदड़ बच्चा बिरादरी जे मौज़ी शख़्सियतुनि जंहिंमें वॾेरो अल्लाह बख़्श ग़ुलाम क़ादिर असद अशरफ अब्दुल जहीम बच्चो जिन पिणु शिरकत कई। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।